पवन सिंह के होली गाना तू ही ना हम बेसब्री से इंतजार करतनी। पवन सिंह के जितना भी फैंस बालो सब लोग पवन सिंह के होली गाना के बेसब्री से इंतजार कर रहा बा। लेकिन पवन सिंह के बात के कोनो चिंता ना कि होली के खत्म होके के टाइम आइल। अब 21 तारीख के होली है, का जाने क तारीख के माने आज हवे 10 तारीख। अभी तक ले होली के गाना ना आई। लेकिन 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 ये वीडियो के पूरा देखो लो, वीडियो के लाइक करिए लो, चैनल के सब्सक्राइब कर दिया लो। बहुत बड़का अपडेट देवे वाला बनी। हाँ, हम बता दी कि पवन सिंह के ये होली में 4 गो गाना आवे वाला बा। ठीक बा, 4 गो अलग अलग कंपनी से। आस्था सिंह के साथे शूट भइल बा, क्वीन शालिनी के साथे शूट भइल बा, आशु प्रियांशु के जोड़ी अभी बा, अलग अलग एगो रात के गाना शूट भइल बा। तो 3-4 गो गाना आवे वाला बा, इतना तो पक्का बा। अब कब से शुरुआत हुई? तो भैया अब से कुछ देर बाद 1 घंटा 2 घंटा, चाहे लो रात का 9 बजे के बाद पोस्टर वोस्टर रिलीज करे लो, चाहे पोस्टर रिलीज करे लो, चाहे जौन बा की तार लोग के सीधे टीजर मिल जाए। ठीक बा, चाहे काल सुबेरे, माने एकदम 100% पक्का बा कि गाना के पोस्टर चाहे टीजर तार लोग के मिल जाए। ठीक बा, खबर ई आ रहा बा पवन सिंह के एगो बवाल गाना के। उहो बवाल गाना जानते लोग कौन कंपनी से? ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। जी, ग्लोबल म्यूजिक जंक्शन से जौना गाना के म्यूजिक दिले बड़न प्रियांशु सिंह। ठीक बा, भूख भाई करत तनी एकरा के निकाल दिहल जा। ठीक बा, जौना गाना में म्यूजिक दिले बड़न प्रियांशु सिंह, क्वीन शालिनी काम कैले बड़ी। ठीक बा, काले के शूट भइल बा, 2 दिन में प्रोसेस होके आ जाई। ठीक बा, आज काल में एगो दोसर पोस्टर आवता तारा लोग के लगे पवन सिंह के। पोस्टर के माध्यम से तारा लोग के बतावल जाई कि पवन गाना में के बा, गाना के नाम का बा, गाना के रिलीज एक पोस्टर आ जाई तो रिलीज हो जाई। अभी तक ले देखो, अगर हमार बात मानो तो अभी तक ले पवन सिंह के गाना उना रिलीज कर देवे के चाहिए होली के। अब की लेट भइल बा, लेकिन लेट भइल बा, परफेक्ट होई गाना। ठीक बा, कोनो हई कुली एगो आवत नु हई कुली अश्लीलता फसलीलता वाला ई कुली गाना ना आई। एकदम साफ सुथरा बवाल गाना पवन सिंह का। कुछ ही देर में, मतलब कि 1 घंटा 2 घंटा बाद पोस्टर, चाहे काल सुबेरे पोस्टर और परसों ले गाना तारा लोग के बीच में रही। जितना भी लोग बा बेसब्री से इंतजार करते लो, सबके को बता दी। बाकी तारा लोग के वीडियो कैसा लागल कमेंट बॉक्स में जरूर बताइए। कितना बेसब्री से गाना इंतजार करते लो, कमेंट कर लो, इतना कमेंट कर लो, इतना शेयर कर लो कि पवन सिंह के लगे, चाहे पवन सिंह के टीम के लगे पहुंचे कि गाना जल्दी से ड्रॉप करो भाई, है ना। सतुआ खत्म होता गाना के इंतजार में। बाकी मिलता नहीं अगला वीडियो।